श्रीवल्लभादीश की जय अग्नि स्वरूप श्री मुख स्वरूप भूतल्ले विसे प्रगट्या प्रभु दैवी जीवो ने मार्गमा शुभ ज्ञान देवाहे प्रभु विरहातिनु उत्तम स्वरूप विश्वमा प्रभु आपजो श्रीवल्लभादीश प्राणति प्यारा अमारा आपीवल्लभा प्रणदि प्यारा अमारा प्रगट्या श्री जे अद्भुत सुखनु વનશ્રી થકી બહુ શોભતું અતિ દિવ્ય એવું સ્થાન છે અગ્નિ વિશે અગ્નિ રૂપે પ્રભુ ત્યાં શ્રી વલ્લભાધીશ પ્રાણથી પ્યારા અમારા આપજો શ્રી વલ્લભાધીશ પ્રાણથી પ્યારા અમારા આપ છો भूतल विशे आनन्द विशेष सृष्टि निगन्धिवयुजे सृष्टिमा रयो अन्तरिक्ष मा पुष्पनि वृष्टि अलौक थायजो श्रीवल्लभा प्राणति प्यारा च श्रीवल्लभादिश प्राणति प्यारा अमारा आप च दैवी जीवो निसृष्टिमा अहो आज सूर्यो दैतयो तामस जीवो ना भाग्यनो अन्धकारपण दूर थै गयो अधिकारिने अधिकारना न प्रभुस्थान दाता आप श्री वल्लभाश प्राणति प्यारा अमाराभाष आपजो आप अहो दिव्य आत्मा तेजनि श्रीमुख उपर रही। यमुना स्वरूप जा जाकीति दश दिशाी रही। वेदो पुराणो परिपूर्ण ज्ञाता आपो श्रीवल्लभा प्राणति प्यारा प्य अमाराजो श्रीवल्लभा प्राणति प्यारा प्य अमारा श्रीकृष्ण आश्रय स्थवति परमाणुनि शुद्धि अणु अणुतणि शुद्धि श्री अमुनाष्टकथकि सेवा समर्पण स्नेहना अधिष्ठाता एको श्री वल्लभा प्राणति प्यारा मारा श्रीवल्लभादिश प्राणति प्यारा मारा आपचो प्रभु सत्य षोडश ग्रंथति शंका बदी टाड़ी दीदी दैवी जीवो निसृष्टि ने निज मार्ग मा दीदी वाचस्पति सुवर्णन अभिषेकधारी आपचो श्रीवल्लभादिश प्राणति प्यारा अमारा आपचो श्रीवल्लभादिश प्राणति प्यारा अमारा आपचो आज्ञातयीत्या इष्टनि आवो हवे विषे सेवा करो निज हस्तति अभिमान चे अंतर विषे प्रागट्य मारु त्यातयु त्यारे सिधाव्या आपचो श्रीवल्लभादिश प्राणति प्यारा मारा आपचो श्रीवल्लभादिश प्राणति प्यारा मारा आपचो मिलन्तयुगनश्यामनु यमुना किनारे स्नेहति प्या जीवना

दोषित जीवो ना दोषने आपे नती जोया प्रभु बहु कष्ट अमोने अरण मालिदा प्रभु सोपया सदा श्रीकृष्णने एवा दयाळु आपजो श्रीवल्लभा प्राणति आप जो श्री वल्लभा प्यारा अमारा आपचो। श्री जी अमाराजो श्रीनाथजी आनन्देवा स्नेहनो उपयोग प्रेमति धन मन अने आ देहनो जगदीश नेवा वल्लभ कुल श्रीवल्लभा प्राणति प्यारा मारा आप शीवल्लभा प्राणति प्यारा मारा आपचो, श्रीवल्लभा प्राणति प्यारा मारा की जय